जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गांव के रंग में आप मन के स्वागत हे। आज हरे 7 तारीख संगवारी हो और आज हरे ओट तिहार। तो आप मन ह कइसे मनाए हो आप मन ओट तिहार, जरूर कमेंट करके बताहू। और हमन कइसे मनाथन आप मन ला दिखाए के कोशिश करबो। का हाल चाल हे हमार गांव के वोटर जहाँ डालथे वहाँ। तो चलो आज के ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और सब वोट डालहू संगवारी हो। तो ये हरे संगवारी हमर गांव के शासकीय प्राथमिक शाला खमरिया, जिहाँ वोट डाले बर आए न। अभी पूरा हमर गांव खाली स्थान हे संगवारी हो। और चलो मैं वोट डाल के मिलता हूँ आप मन से। झन निकलत वोट डाल के भैया जी ह। कुछ भीड़ नहीं है, खाली स्थान है। डारे नहीं डाले होबे त डाल दे। हाँ, 900 वोट डाल के संगवारी हो। अभी बजत हेवय 4 बज के 20 मिनट होवत हे और 900 वोट के लगभग जड़ के 1230 वोट हे हमर गांव में सब। भगा भाग डाली, एक बूंद नहीं रुके, एक बूंद नहीं रुके। स्कूल में रहा। एक झन ह दवाई तुरंत स्कूल में। तैयार, एक बूंद नहीं। स्कूल में। काम भी अच्छा करिस नहीं। तो संगवारी हो, finally मैं वोट डाल के आ गया। हवा गए तो चालू हो गई संगवारी हो। और आपो मन डाल दो, हवा गए अच्छा तेज हो गई संगवारी हो, वोट डाल के आवा। चलो आज ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। आप मन ला दिखात हूँ, अगर पूरा गरवा गाय मन पंडाल उड़ावत हे। हवा गरेज चले के बाद कुछ समय बाद पानी गिरे संगवारी हो और इहाँ होइस हे वोट और लास्ट चरण होगे संगवारी हो हमर गाँव के। और गाड़ा बिना खातू पाल के और हमर गाँव में भी खातू के लिए तैयार करके यहीं तक के रहिस हे।